ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अउ अब सुनव आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज ले भेंट मुलाकात कार्यक्रम म विधानसभा क्षेत्र मन के शुरू करिन दौरा। केंद्रीय गृह राज्य मंत्री नित्यानंद राय एक दिन के दौरा म आज छत्तीसगढ़ के बीजापुर पहुंचिन। अउ नारायणपुर जिला म आज सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच होए मुठभेड़ म एक झन जवान शहीद होगे। अब समाचार विस्तार ले। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज ले भेंट मुलाकात कार्यक्रम म विधानसभा क्षेत्र मन के दौरा शुरू कर दिन। ए कार्यक्रम के पहले दिन मुख्यमंत्री ह अपन दौरा के शुरुआत बलरामपुर जिला के सामरी विधानसभा क्षेत्र ले करिन। ये मौका म श्री बघेल ह आलू अउ टाऊ के खेती ला बढ़ावा दे जाय बर कुसुमी म फूड प्रोसेसिंग प्लांट लगाए के घोषणा करिन। संगे संग ओमन किहिन कि कुसुमी ले सामरी बलरामपुर तक 8 किलोमीटर सड़क बनाए जाही। बलरामपुर विधानसभा क्षेत्र के दौरा करत मुख्यमंत्री ह कुसुमी के सामुदायिक केंद्र म नवा एक्सरे मशीन अउ उहां के हाई स्कूल म शौचालय निर्माण, बिजली के व्यवस्था अउ मैदान के समतलीकरण के घोषणा करिन। श्री बघेल ह पीडीएस दुकान मन के जायजा लेके कार्ड धारक मन के संख्या अउ हर महीना मिलइया राशन के जानकारी घलो लीन। ए दौरान एक झन माईलोगिन ह मुख्यमंत्री ले शिकायत करिन कि उंखर नांव ला गरीबी रेखा सूची ले काट दे गे हे अउ उंखर तीर राशन कार्ड नइ हे। ए शिकायत म मुख्यमंत्री ह बलरामपुर जिला के कलेक्टर ले ए बारे म गोठबात करिन अउ नगर पंचायत सीएमओ ला निलंबित करे के निर्देश दीन। उहें, मुख्यमंत्री ह कुसुमी थाना के निरीक्षण करके रोजनामचा के अवलोकन करिन, संगे संग मालखाना के जानकारी घलोक लीन। एखर बाद थाना परिसर म पुलिसकर्मी मन के परिवार वाला मन ले भेंट करिन। केंद्रीय गृह राज्य मंत्री नित्यानंद राय एक दिन के दौरा म आज छत्तीसगढ़ पहुंचिन। रईपुर विमानतल म पहुंचे के बाद ओमन ह हेलीकॉप्टर ले सीधा बीजापुर बर रवाना होइन। बीजापुर पहुंच के श्री राय ह आने-आने जनप्रतिनिधि अउ सामाजिक संगठन के संग समीक्षा बैठका म शामिल होके विकास काम के जायजा लीन। बीजापुर प्रवास के दौरान ओमन ह जिला के केंद्रीय विद्यालय के निरीक्षण करके उहां के विद्यार्थी मन ले भेंट करिन। एखर अलावा ग्राम पंचायत ईटपाल के गौठान के निरीक्षण घलो करिन। नारायणपुर जिला म आज सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच होए मुठभेड़ म एक झन जवान ह शहीद होगे। बस्तर रेंज के पुलिस महानिरीक्षक सुंदरराज पी ह बताइन कि भारत तिब्बत सीमा पुलिस, आईटीबीपी, अउ डिस्ट्रिक्ट रिजर्व गार्ड, डीआरजी, के संयुक्त दल ला नारायणपुर जिला के छोटे डोंगर थाना क्षेत्र के छोटे टोंडाबेड़ा अउ मंगारी गांव के जंगल म सर्चिंग बर भेजे गे रिहिस। इही दौरान आज बिहनिया तुलार गुफा अउ मंगारी गांव के जंगल म माओवादी मन ह सुरक्षा बल ऊपर फायरिंग शुरू कर दिन। सुरक्षा बल ह घलो जवाबी कार्रवाई करिस। माओवादी मन डहार ले करे गे ए गोलीबारी म डीआरजी के एक झन जवान हवलदार सालिग्राम मरकाम ह शहीद होगे। ए जवान भानुप्रतापपुर के रहइया रिहिन। घटना के जानकारी मिले के बाद अतिरिक्त पुलिस दल ला मौका बर रवाना करे गे हे। राज्य सरकार ह धमतरी शहर के छह ठन शहरी स्वास्थ्य सुविधा केंद्र मन के चयन करके हमर क्लिनिक के रूप म चलाए के निर्देश दीन हे। जिला कलेक्टर पीएस एल्मा ह आज जउन जगह म हमर क्लिनिक बनाए जाही, ओखर दौरा करिन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। भारतीय जनता पार्टी काली 5 मई ले भाजपा विस्तारक योजना शुरू करही। 20 मई तक चलइया ये कार्यक्रम म भाजपा कार्यकर्ता मन बूथ स्तर म जाके पार्टी के कार्य योजना म काम करही। एखर बर राजनांदगांव के भाजपा कार्यालय म विधानसभा स्तर के प्रशिक्षण शिविर लगाए गीस, जेमा भाजपा के राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर रमन सिंह, प्रदेश प्रवक्ता संजय श्रीवास्तव अउ सांसद संतोष पांडे संघरा पार्टी के पदाधिकारी अउ कार्यकर्ता मन मौजूद रिहिन। जूनियर वर्ल्ड वेटलिफ्टिंग चैंपियनशिप म राजनांदगांव जिला के ज्ञानेश्वरी यादव ह रजत पदक जीत के छत्तीसगढ़ ला गौरवान्वित करिन हे। ग्रीस म होए ये प्रतियोगिता म ज्ञानेश्वरी यादव ह 49 किलोग्राम म भारत के प्रतिनिधित्व करत 73 किलोग्राम स्नैच म अउ 83 किलोग्राम क्लीन एंड जर्क म कुल 156 किलोग्राम वजन उठाके रजत पदक ला अपन नांव कर लीन। ज्ञानेश्वरी यादव वेटलिफ्टिंग म रजत पदक जीतइया छत्तीसगढ़ के पहिली वेटलिफ्टर बन गे हावयं। राजधानी रईपुर के देवपुरी इलाका म लिफ्ट कारोबारी के हत्या के मामला म पुलिस ह एक झन आरोपी ला गिरफ्तार करे हे। उहें, ये मामला म पुलिस भाजपा नेता लीलाराम भोजवानी के बेटा किशोर भोजवानी ला हिरासत म लेके पूछताछ करत हे। पुलिस के अनुसार, हत्या के घटना ला अंजाम दे जाय के बाद आरोपी किशोर भोजवानी के कार ले फरार होय रिहिस। पुलिस ये मामला के एक झन दूसर आरोपी के तलाश करत हे। खबर के मुताबिक, देवपुरी के मेडिकल कॉम्प्लेक्स म लिफ्ट लगाए गे रिहिस, जेमा खराबी आए के सेती लिफ्ट कारोबारी ला बुलाए गे रिहिस। इही दौरान कोनो बात ला लेके उंखर मन के बीच विवाद होगे अउ आरोपी मन ह लाठी ले पीट-पीट के कारोबारी के हत्या कर दिन। कांकेर जिला के प्रभारी सचिव अउ आयुक्त शम्मी आबिदी ह आज जिला अधिकारी मन के बइठका लेके आकांक्षी जिला के विकास काम के प्रगति के समीक्षा करिन। बइठका म श्रीमती आबिदी ह अधिकारी मन ल स्वास्थ्य, शिक्षा, पोषण संघरा आने-आने क्षेत्र म बने प्रदर्शन करके जम्मो कमी ल दूरिहा करे के निर्देश दीन। अउ अब पेश हे मौसम के हाल। प्रदेश म अवइया 24 घंटा के दौरान एक दू जगह म हल्का बरसा होय के या गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना हे। उहें, कुछ एक जगह म अंधड़ घलो चल सकत हे। मौसम विभाग के अनुसार, एक ठन ऊपरी हवा के चक्रीय चक्रवाती घेरा दक्षिण पूर्व उत्तर प्रदेश के ऊपर म बने हे। उहें, एक ठन द्रोणिका पंजाब ले बांग्लादेश तक बने हे, जेखर असर ले राज्य के कुछ एक जगह म बरसा हो सकत हे। उहें, अभी प्रदेश के अधिकतम तापमान म जादा परिवर्तन होय के संभावना नइ हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। भगवान परशुराम के जन्मोत्सव के मौका म कवर्धा म युवा ब्राह्मण समाज ह सामूहिक रक्तदान करिन। अखिल भारतीय कांग्रेस कमेटी के सचिव अउ प्रदेश प्रभारी डॉक्टर चंदन यादव काली रईपुर के सर्किट हाउस म कांग्रेसी मन के बइठका लेके उंखर मन ले गोठबात करहीं। दुरूग जिला के भिलाई म इप्टा डहार ले ग्रीष्मकालीन बाल नाट्य शिविर के आयोजन करे जाही। ए शिविर म लइका मन ल नृत्य, चित्रकारी अउ गीत संगीत के प्रशिक्षण घलो दे जाही। राजनांदगांव पुलिस ह एक झन माईलोगिन ल गांजा बेचे के आरोप म गिरफ्तार करे हे। अउ राजनांदगांव पुलिस ह प्रतिबंधित दवई नाइट्रोटेन के संग तीन झन आरोपी मन ल गिरफ्तार करे हे। पुलिस ह इंखर मन तीर ले 200 ले जादा दवई जब्त करे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज ले भेंट मुलाकात कार्यक्रम म विधानसभा क्षेत्र मन के शुरू करिन दौरा। केंद्रीय गृह राज्य मंत्री नित्यानंद राय एक दिन के दौरा म आज छत्तीसगढ़ के बीजापुर पहुंचिन अउ नारायणपुर जिला म आज सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच होए मुठभेड़ म एक झन जवान शहीद होगे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।